बहनों, लाइक और सब्सक्राइब करियो, भूलियो मती। 2 महीना, 3 महीना हो गया हमके बनाई कोनी, अब रोज रोज कॉमेडी बनाओ। और कूलर तक होता ही रे। ठाडी हवा सही, कूलर में पाणी लावो, हवा लो। बाहर पाणी केड़ो दे लावे। ये तो अदे घड़ा भर भर ले लाओ, लेण लाग जाग। पाणी लाण पड़े रात को। ये तो ढोणी में पाणी लाण को पीजे। होकारो दे काढ्यो, घर के धणियां ने पूछ्यो ही कोनी। बैठा भरण में ही झालड़ी, झाल भराई, झाल क्या हो? वो तो 10-15 मण है, क्यों 20 मण? घरे पूछो ना। बाप रे, पूछूं धणी हाला कर दे के घराळियों ने बेस अगे ने देखा ढुकू थे। हम पूछ तो लो। इता बहन पूछो, ऊबड़ पूछो तो के मने सा पाणी कराओ। आज ऐसा बोलो को हटा कर बैठा। हटे बोलने। बड़ा कमी हो। आज थारे के हुयो? अरे मेरे तो कई कोई, मेरे तो एक दिमाग में टेंशन घुस गई। एड़ी के टेंशन बड़ी? और ठाडो ठाडो पाणी पियो, बस थोड़ो घणो जो दूर कर दे। ठाडो पाणी हूँ कोनी। मैंने काल धक्या गोर में हगो। अरे भाई रे, ओ के हगो? हगो धक्या हुण तो खरी, पहला ही तमोड़ा मार दे। मन कह्यो मेरे के एक झालड़ी भराई कूतर री। झाल भरी तो है कोनी, 10 मण कूतर मैं क्या हूँ। अब मैं हूँ तन पूछूं, जना मोड़ो मोड़ो बैठो हूँ तो। अरे, आपी ओ के मन का है, और तो अपने बा कूतर होई कम। कूतर परार वाली कूतर, इस अपने कूतर हजी पांच ढोर है। तो हाथ घुना है, ओने के सारो, कोने टोलो भला करना, पिन कौन दे कूतर? बात तो सही है। ओ, वो तो मैं पहला दिमाग लगाई हुई कोनी, पछे होकारो दे काढ्यो। वो आज आवण वाला। ट्रैक्टर देन आई भले नेरो, रुपया 5। हाँ, ई हिसाब तो कूतर मिले कोनी। ये तो ऐसा ऐसा कपड़ा पहरोड़ा फिरो, हगे हाथे हाथे, हगे नहीं के कूतर ले दियो। वो नहीं कराए तो टेड़ लाए तो तेल बड़ी हगे रो, हगे बस दिए को दी रे मत, आ मत दियो आलू जो। अरे, हाल हुवे जो है तो हगेरो आपने पड़्यो है, अपने इयो हाको नहीं करनो। खूब टाली आपो आप ही कर ले ओन। मतलब पूरी कूतर दे हो री, एक बोरी भरा दे। एन तू कह दे ही तो हगे नहीं दे काट दे। बुआ दे पाछा। थारी लुगाइयों केड़ी है। बाबू ने हगी तणकी तणकी हुए, उने आ तणकी तणकी हुए। दो लुगाइयों की आपस में खूब बड़ी। क्यों कह के मोरे गया, जना कूतर को दीनी। एन आ, ए तू कह, मने कह, आयो हगो, दीनी थे कूतर, कोरा होकारा दे देनी आओ। अरे, लारली बातों है, फिटी कर दे। कने यहाँ आकले पर माथो खावण ढूकी। की करी हमजावे, तो ही हमजे है। वो को मने सा रोटी कराने रो पूछ्यो ही कोनी के भाई सा रोटी थोर करना है। हाकला गया, सोंदणो है। बैठ रही हो। हगो ही हमें आ ही रहा, पछे दो और ओंजू पड़ी। हमें तू मरना बाद में बस दिमाग रोटी। हमें पछे आपो हमने जो खेत में हूर टाली करने, हगो आए दिन आपो ढोणी हो, पछे आओ। खोटी तो ही करी। हगो आए तो काई कोन कर खोटी, हूर दिन तो नहीं को करे नहीं। जो हगो आए तो मैं हगे रे रोटी साग नहीं कराई। 2 मिनट तो हगे जेड़ हूँ सब्जी बनाऊँ, रोटी बनाऊँ, जो हगो आए। के सब्जी बनाऊं, के नहीं सब्जी, के नहीं करी रोटी। भूख एड़ी लागुड़ी है। हगो आवे रो। 2 मिनट रोटी जीमो, हथाई करो। लागे है, होरो जीव है तो रोटी। हगो बुन उतरिया है, बस तो रुकी है, पण हगो तो बस में आवे, कंजूस तो घणो है। कोई भेळो सड़ियो है, 10 रुपया देकर दे आए रहता। अरे कुण गया है? सब्जी बनाई की करे? नो कोनी। कुर्सी ल्यूड़ो में के करे बे? हगो तो बे आया रे बस उतर। अच्छा। तैयारी खाती कर। सिखा रिया है। ये कुर्सी में के करे तू? के को थे? अरे खत्म। काई को कोनी। तो ये कुर्सी ल्यूड़ो। टाटा, गुड बाय, गया। ये कुर्सी कोन बिगड़ो, मेरे कुर्सी हाथ में ही रह्यो। तो हाथ में रह्यो, इमें बनाए सब्जी। अच्छा। कुर्सी, हूँ तो कुर्सी फेरे ही माग। ओहो, तो हगो आया। अरे, एड़ो ही है। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो एक आवे, दो लेन आवे, बड़ा आवे दो लेन। तो रोटी सब्जी खाती बना, मेहमान आवे अपने घरे। धन घड़ी, धन भाग। फुर्ती कर। काली हुई है के? अरे, मैं कदा ना दूं। अरे, ना कोनी, लुगाई और आजकल भरोसो कोनी। कि नहीं रोटी बनावे, नहीं बनावे, ना दिखाड़े तो मिनख रे माननो जी, तन ठा पड़े।